जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख जून 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर 24व वार्षिकोत्सव पूजा भजन कार्यक्रम, मोदलकुंटा तांडा, गाम नागधर, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबगड़ा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। मोतीराम महाराजेन सन्मान करेर माई आवछ। कार्यान? कारण चावछ। आज कारण लगाड़े की। हाव। संत सेवा भाया। हाव। जगेर जगदंबा मर्यामा। हा। आज ये वस्तीरे मा। हाव। जे मंदिर जे भांदे जे ना। हाव, हाव। मत रे, रिसान बेटोच। 2001 मा भांदेस कोनी? 2001 मा। 2001 मा भांदेस कोनी? दे ना, खेटच काय करे? जय जगत सतगुरु गोमा साधु भगवान और कमाई माई बरकत दे सेवा भाया। जाना। बिल्कुल। ग्रामवासी हमारे। हाँ। नागधर। हाँ। मोदलकुंटा तांडेरे मा। हाँ वा। कार्यान कारण चावछ। हाव, हाव। आज। हाँ। 2001 मा। हाँ। जे हमारो स्वर्गवासी। हाँ। ये सुंदर नगरीरो, हाँ। ये पुजारी, ये मंदिरेरो पुजारी हमारो परतु महाराज। हाँ वा। आचो काम करगे। हाँ। शेवटे पर आपणेन बेसे सारू जागा करगे करन। हाँ। आज जे कंड जे ब्रह्मचारी रामराव महाराज। हाँ, हाँ। ये जागे पर दी दन रेताणीन। हाँ। ये मूर्ति कळश। हाँ। येरो स्थापना करगे करन। हाँ वा। वसेज मार्गेती। हाँ। नाम लेन काई टाइम छेनी करन। हाँ वा। जे भजनेन। हाँ। सेवा करे सारू जे जागे जागेती आये जको हमार भजन मंडळी। हाँ, हाँ। सेरे पगे परी हमारे मातेन मिलन। हाँ। ये तांडेर नायक कारभारी। हाँ। माता और भेने। हाँ, हाँ। जे बाजू तांडेती आमेले जको हमार छे सगासेण। हाँ। सेरे पगे परी हमारे मातेन मेलताणी म भजनेन सुरुवात करू छू। हाँ। करन। हाँ। जे हमारो मुंडागेती। हाँ। यूट्यूब लगायेवाळो। हाँ, हाँ। RB नायक TV Banjara YouTube channel. हाँ, हाँ। रेवाळो मुनगेपल्ली रामजी नायक। हाँ। ई देशो देश फैलायेवाळो। हाँ। तरी मा भजन करेवाळो। हाँ, हाँ। एर्राबगड़ा गोमा साधु तांडा। हाँ। मोतीराम महाराज भजन करे सारू तमारे मुंडाग। हाँ। जे भगवान जो बुद्धि दिए। हाँ। तमारे मुंडाग सादर करीव नागलगिद्दी मंडल। हाँ। तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी। हाँ, हाँ। वसेज आपणे नात जे भजनेर अमंत दे सारू। हाँ। एक पुष्पमाळ। हाँ। एक सेला टोपी। हाँ, हाँ। ये भगवानेर नामेना अर्पण करच वन काई के मेलेच। हाँ। नाम से कीर्तन। हाँ। साधन पै सोपे। हाँ। जळतील पापे जन्मांतरीचे। हाँ, हाँ, हाँ। जर ते तमार लारेर जर पाप बाळेर विये तो। हाँ। लारेर? हाँ। पाप बाळेर विये तो। हाँ। मंदिरेम आओ। आओ। अन पाप हनु रकाळेन तमने रेर विये तो पर परत जाओ, हमारो पर परत जाओ ना, मैंने 1 रुपया मत दो। वन हनु के मेलेच? हाँ। नाम से कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। हाँ। ई आपणेन पापेन बाळेर जागा छ। छ, छ, छ। ये आपण कोनी किदे। हाँ, ये महाराज हुबे जको पाप बाळ तम पिसा दे दो इंदुन। रामराव महाराज केगो छ। हाँ, हाँ। ये जागे पर आपण पाप बाळेर छ करताणी ना। हाँ। म भजन तमारे मुंडाग जे छोटो सो। हाँ। मारे मुखेती म भजन सुरुवात करू छू। हाँ, हाँ, चालेल। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. चल। तेथे ज्ञान तो ज्ञान राज सुपात्र. हाँ, हाँ। तया आठविता मा घडे पुण्य राशी. नमस्कार माझे सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। लेणो लागेनी तोला जोगे पराळिया। चल। आछो जावा येती रोगार। लेणो लागेनी तोला जोगे पराळिया। लेणो लागेनी तोला जोगे पराळिया। लेणो लागेनी तोला जोग पराणिया, आचो वेजाव येती। हा। रोग। रोग। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। आचो, हा। लेणो लागेनी तोल जोग पराणिया। हाव, हाव। आचो वेजावच येती। रोग। तारे लारेर पाप बाळेर विथो। साधु संतेरो लगाली जो पथो। चरणे मा मातो तम टेको पराणिया। आचो वेजाव येती। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। आचो जावा। जलमेरो पाप बाळेर विथो। साधु संतेरो लगाली जो पतो। बोल, बोल, बोल। चरणे मा मातो टेको पराणिया। आचो जाय। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। आचो जाय। आ रेवाळो ये सुंदर नगरीरो अमरा नायक चव्हाण, वो बापू सामती 50 रुपया देणगी। संत सेवा भायार आशीर्वाद। हा। चालू भजनेर माई सुरुवात है। हा। काय कच? हा। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। संसार तोन सुखी करेर वातो। आची वातेरो लगाली जो पतो। लारेरो वासना बाळो पराणिया। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। ए संसार तोन सुखी करेर वेतो। आची वातेरो लगाली जो पतो। वासनान तम बाळो पराणिया। आचो जाय। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। संसार तमने सुखी करेर वियेतो। हा, हा। आची वातेरो लगाली जो पतो। हा। वासनान तम बाळो पराणिया, आचो वेजावच रोग। करन ई वात खरी छ करताणीन, हा। ये सुंदर नगरीरो MPTC Gopal महाराज वोरे सामती 50 रुपया। हा, हमार लक्ष्मण महाराजेरो पोतो विष्णु वर्धन, वो बापू सामती सुद्धा। हा। 50 रुपया देणगी। हा। म काय केरो छु? हा। मनक्या जलम मळो एक बार। तारे लार वासना लागी बड़ी जोर। वासनान तम मा छोड़ो पराणिया। लेणो लागेनी तोला जोड़े पराणिया। म काई केरो छु? हा। मनक्या करन एक बार जड़ो पराणिया। हाव, हाव। काय ना? धार्मिक चंदना। धार्मिक चंदना। उंदुर सामती 50-50 रुपया देणगी। ए परमेश स्वरूप। परमेश आणि स्वरूपा चौटकोर, उंदुर सामती सुद्धा 50-50 रुपया देणगी। विचार करे सरीक वात छ। हाव। अब देखनी। हा। रॅली काढे सारू परबातीती सांज दाडो डुबगो तो दाडो कळो काई? कळो कोनी। दाडो पूरो डुबगो। डुबगो, डुबगो आपण गोपाल। पण कळो कोनी। दाडोच कळो। अब देखला आपण 9 बजेती न 10 बजेती बेसते भिया। वो धन्यार केरोज बापड़ा जनार पण कोण आहे? पण अब कतरी वेळा कटाळो आरो छ आपणेन। हा। कसे सारू? हा। आची वाते सारू तम देखो। हा। तोन मनच कोनी रे। सेन जा। आची वाते सारू आवा कटाळो। ये वाते सारू मत खाओ टाळो। बोल, बोल, बोल। शेवटेरो फळा खाओ पराणिया। आले लागेनी तोला जोगे पराणिया। ए आची वाते सारू मत खाओ टाळो। पुन्हा पुन्हा रे कोनी मळे वाळो। बोल, बोल, बोल। जीवनारो काही वेजाय पराणिया। आले लागेनी आजोगे पराणिया। वा रे। देखो महाराज, वाघेर बेटा वाघच वच। हा। साळ्यार बेटा काई वाघ वेनी। वेनी, वाघेर बेटा काई साळ्या। वाघेर बेटा वाघच वच। हा। आर साळ्या वेनी महाराज, जरा सांभळो। हा, हा। कायर बाप। हा, वाघ येतो। वाघ येतो, आचो सदन मनक्या येतो। हा। ए मटीरो चुगळा चुकतोय वियेणु काय को। हा। पण वन बराबर वाट वतातो तो। हा, हा। बहादर माणूस उभा। आणि वरो बेटा मोतीराम महाराज हमारे एरियार माई, तेलंगाण्यार माई। हा। आचो नाम कररोच बेटा। एक चुकरी वेणो तो बना हनु कोनी कच। हा। येनच कच। आणि लाखो जर टाळकारी रच, लाखो टाळकारी माई हजारो टाळकारी केवढी जाय तो वन चुकेनी केई नी लो। हा, हा। माळकारी कच, वन भजनकारी कच। हा। हमारो मोतीराम महाराज, हा, आचो सदनकार छ। छ, छ। वरो बेट, वरो बाप हमारो गुरु छ। हा। किसन महाराज आजे बी हरदे करत, पण मारे बापेन संगत रेत कर आज हमनेन मामा कच। हा। मामा को तो हमारो पेट भरादारो छ। हा, हा। हमारे मोतीराम महाराज मारू छु म, कारण हमारो नागापुर मोतीराम महाराज, वरे वडीती 21 रुपया हमारे मालकेन दच, हमारे मोतीराम महाराजेन, आणि मारे वडीती बी 21 रुपया मालकेन दुचू। येन भगवान सेवा भाया उज मर्या माई आडी, वर भजनेर माई येस दिये। हा। आणि देख बेटा, भजनेर माई चुक जाय, मट्टीरो पुतळा तो मन काई मत केस। हा। दुसरे दन बसारन केस पण। हा। सबार माई मत केस बेटा, तार भजन यार ते जावस। हा। ना एक भांडा दूधरो, वर माई दसेकत मूत पडगो तो सारी भांडा हाळे जावस बेटा, ई असो करकार भजन छ। हा। येन हरिनाम कच। हमारे मोतीराम महाराजेन हम धन्य मांगाचा, का ओजी वर भजन है। मराठेर माई पासेरी छ। मराठेर माई आज भजन वतरी स्टेट पर हमारे मोतीराम महाराजान बोला रे तो धन्यवाद छ। सेवा भायार, मरा माई आडीर, अन वर बापेर आशीर्वाद छ कताण केन, हम दोई महाराज, वन 21-21 रुपया सहकार करायचा, लेवड कर मारी विनती। हा, रेवाळो वंगदळ, हमारो गोपाल महाराज, रेवाळो नागापुर, हमारो मोतीराम महाराज, हमारे माता पिता समान, हमारे भजने पर पिसा दिने, वो लगाए झाड़, करन वो झाड़ेन, जे हमारे उंदरे मुंडा हम सादर करेचा करन म काई केरो छु? हा। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया, जोगे। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। मायारो बंधन सेन घेर मेली। आची वातेरो पतो लागे देनी। तोडताणी मा आओ पराणिया। हमारो सुभाष महाराज को। हा। बाटी। हा। मुंडेती खामाचा। हा। भजन कानेती खामाचा। को बिचारो काफी जलजलन आते। खूप काही सुंदर वात छ। हा। जेरो काम जेन लगाड मेलो छ, आंकी देखेन छ। हा। नाक सुंगेन छ। छ, छ। मुंडो खायेन छ। खायेन छ, कान सांभळेन छ। कान सांभळेन छ। तो सेनच मालम छ। लट्टा, काय केणो? लट्टा तेल लगाडेन छ। हा। जीव कपडा पेरेन छ। असे काकीने काही तो लगायेन चष्मा छ। रेवाळो लक्ष्मण महाराज ये सुंदर नगरी, ओर सामती 50 रुपया। हमारो गोपाल महाराज आणि अंदूर धर्मपत्नी सुनीताबाई, अंदूरे सामती 100 रुपया देणगी देच। भगवान अंदूर बालबच्चान सुखी रकाडी केन आपण विनंती। परवीन ये सुंदर नगरी, ओर सामती 20 रुपया। म काय केरो छु? हा। लेणो लागेनी जोगे पराणिया। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। मनेन मारन मर्दन करो। ओरे माईती तेलेन काढो। लगा दियो तम करो रे। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। रेवाळो श्यामा नायक, मुकुटापुर, हमारो गुरु रे, हमारो भिया, ओरे सामती सुद्धा 100 रुपया, अंदुर परिवारे सामती, श्यामा नायक आणि गुनीबाई उंदुर परिवारे सामती 100 रुपया देणगी छ। संत सेवा भाया, बजरंग बली उंदुर संसारेम सुखी रकाडी केन आपण विनंती छ। थावरो महाराज, गरबुचेटला तांडा, भजन करी, ओरे सामती सुद्धा 20 रुपया देणगी छ। म काय केरो छु? हा। मन मारन मर्दन करो। ओरे माईती तेलेन काढो। बोल, बोल, बोल। दिवो लगाओ करो पराणिया। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। मीराबाई अंबरसिंग महाराज, ये सुंदर नगरीरो भजनकारी, ओरे सामती सुद्धा 50 रुपया देणगी छ। म काई केरो छु? हा। पहिला केन मारणो लागच? हा, हा। हा। आपणेर माई एक मनिया भारी सताव। हा, ओन मारणो लागच। सांभळो। हा। एक मनिया छ। छ, छ। ऊ मनिया तोन मनच कोनी। सेन, सेन सतारोच। रावणेन ऊज मनिया सतायो। हा, हा। जे खराब करेवाळेन ऊज मनिया सतारोच। हा। वो मनियान कुणसो मनक्या मार नाकेच। हा। जको भजन करच। हा, हा। जको पूजा करच। हा। जको ड्यूटी करच। हा, हा। जको ऑफिसर बनच। हा। जको सार बनच, मनियान मारे कोनी, जको मातो खजातेज हिंडच, मातो खजातेज। काई करू रे, सारेरन मार दो, एकच क्लासमेट वेती। हा। परंतु मनियान मारो कोनी। हा, मनियान मार दिनो ओवडी सार वेगो। हा। तू मनिया मारो कोनी मारनी, मातो खजारो मातो। लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। साधु संतेरी इथरा केणिया। कान भरन सुदो सांभळलनी। आछी वाटेन लाग पराणिया। आछो लेणो लागेनी तोला जोगे पराणिया। आछो। शंकर नायक एज नगरीरो बापू सामती सुद्धा 20 रुपया देणगी। पापा महाराज हमारो जादव कोनी, हमारो भिया, ओरे सामती सुद्धा 20 रुपया देणगी। हा, ये सुंदर नगरीर हमारा अनुषा बाई, ओरे सामती सुद्धा 20 रुपया देणगी छ। हा। सामळेर छ। हाव। हा। सामळेर छ महाराज। छ, छ। सामळे सारू काई छ, आसन लगान चावछ। हाव। हा। आची वात सामळे सारू। हाव। काई आचे कपडा पेरन जाणो हनु छे। हा, हा। आची वात सामळे सारू। हाव। काई शेला लगाडन जाणो हनु काई छे। हा। आची वात सामळे सारू, काई महाराज बणन जाणो हनु काई छे। हाव। आचो काम करे सारू। हा। काई आचो बणन जाणो हनु काई छे, मनक्या कसोई कानी रेत। हाव। आची वाते सामळे सारू कसोई कानी रेत। हाव। हनु हंगोळी स्नान करले हनु जाणो बी काई छेनी। हाव। मेलाळो बी कानी रेत। हाव। पण आची वाते सामळे सारू ओर मनक्यान गरज चावच, गरज। आची वाते सारू गरज चावच, आची वाते र। हमारो संतोष महाराज को। हा। आज पीढी सारू हनु छ। हाव। पीढीर बदलेर माई वाते को। हा, हा। हमारो गोपाल महाराज सुद्धा बोलो, हमारो मोतीराम महाराज सुद्धा बोलो। हा। हमारो सुभाष महाराज बोलो, पण म काई केरो छु। हा, हा। आची वाते सारू लेणो लागेनी तोन जोग पराणिया। हाव। आचो वेजावच येती रोग। हा, हा। सुभाष महाराज आपण कत गे ते भजनेन, जे पाणी पडोच ना। हा, हा, गुलबर्गा। काई तांडोर नाम? भुलागोच। हा? अफजलपूर तांडा। हा। अफजलपूर तांडेरे माई पहिला वेळस वन चा बनातू आयनी। हा। अभी तम ओतेर लंबरदाचा फोन करन वाते करो। चा बनातू आयनी, वेती तरी पत्ती ओ चायेम घाल दिनो। हा। सक्कर ओजमा घाल दिनो, लोक दिवणा चा पीलदे। हा। तिसरो वणा के लागो, बनायनी चा बी छेनी आणि सक्कर बी छेनी। हा। हमारो सुभाष महाराज ये मंडळ बेटे छ। हा। रामराव महाराजेर नाम लेताणी म को तम दुबारा वन तातो करो। हाव। अगर तमनेन पत्ती लागेनी, तमनेन काई लागेनी, मिठो दाग लागस। हाव। पण रामराव महाराजेर शब्द जे भजनेर माई को, म कोनी को, रामराव महाराज केगो जको वात को। हाव। सेवेन चा पीदे, महाराज के लागो, अब मिठो लागरो, के लागो, कडी छेनी। हाव, हाव। अभी हमार कन लंबर छ, कोई तरी वाते करेर वे तो काई आपण चेष्टा करेर वात कोनी। हाव। जे अतरा कडवा वेगो जको सक्कर चापत्ती पुन्हा पियलगा मिठो वेगो। कसे सारू वोनच के मेलेच, नाम घेता कोण वाया गेला। हा। ऐसा कोण ऐकिला कच, नामेर गरज छ रे। हाव, हाव। पण नामे सारू, आचे कामे सारू। हा। अब देखो, मीराबाई एक जणा नाची। हाव। गाताम नाम लखनाके। हाव। जनाबाई नाची, गाताम नाम लखनाके। हा, हा। तमार नाम याडी वाया पर कतरी वेळा नाचरी छो, कोई नाम लखिये काई तमार? हा, सारी दाडो नाचीच कच बापडी। कोण लको? एखादी गाताम नाम चढेवाळो छे? चढेनी, चढेनी। चढेवाळो छेनी, पण वो वात अंदरून कळेनी की हम घणी आची नाचरी छा। हाव। हमनेन घणो आच लोक केरे छ। हाव। ई वात अंदरून मातेम छ। छ, छ। पण सच काम किया जगत में, हरि का नाम लिया और ना लिया। आपण जर एकणा नाचे लार लोक नाच गे, हा। अबेलगा नाचचच केरे तर आपण मरेलगा नाच जाया। हा। सवार लोक भूल दिए। भूल। काई कामेर छ काई? काम। लेणो लागेनी तोन जोग पराणिया। लेणो लागेनी तोन जोग पराणिया। आछो काम कीदे जगेरे माया। नाम लख मेले गीता रे माया। बोल, बोल, बोल। वाचताणी तमा देखो पराणिया। आछो लेणो लागेनी तोन जोग पराणिया। आला आछो काम कीदे भजी करताणी। नाम लख मेले ओ गीता रे माई। बोल, बोल, बोल। अवघडन तमा देखो पराणिया। लेणो लागेनी तोन जोग पराणिया। आचो काम किदे लोक करन। हाव। नाम लखनाके उंदुरे गीता। गीता पुराणेमा। हाव। वाचताणी तम देखो पराणिया। हा, हा। आसो वेजाव छ। हाव। रोग। हा। करण टाइमेर बंधन छ। हा। मारे भजनेन आता थांबूचू, पण सुभाष महाराज। हा। हानू छ। छ, छ। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। चाल। कुवे जाए अंगेरी पीडी। हा, हा। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। कुवे जाए अंगेरी पीडी। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। कुवे जाए अंगेरी पीडी। थोड़से को होटो जाना देखो। मोसरेरो जमानो हुए तो। बापे मुंडा गे कोनी आई वात रे, कुवे जाए। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। साईराम जय। ये सुंदर छु। हा। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। कु सदरी आंगेरी पीडी रे। कु वेजाय? हा। आंगेर पीडी। हा। अब अंदर पुडी खारेचा करण दकारो छ। हा, हा। अब देख, हमारो अमरसिंग महाराज सारी दाड़ो तावड़े फरच। हा। अन कम से कम भार खायन बेटे जको आध कढाई हुकी ऊच खादोच। खादोच, खादो। हमार सारू मंगाय जेर माई। हा। ते काय दी कोळ खाय कतो। हा। पूरो आध ओलडी ऊच खादोच। खादोच, खादोच। हैं? हा। अन अबेर से आपण देखो तम। हा। आंदून बाटी काई खारेच को, पाणी काई पिरेच को कळेनी। हा, हा। बिगाडे लाग समाज पीडी। घणी खोटी आव घडी। बोल, बोल, बोल। मत पियो जो तमारा पीडी रे। बापे मुंडा गे बेटा खारो पुडी रे। कुवे जाए। यांग खोटी आए वाली घडी। ओ खोटी अनउर पडी। बोल, बोल, बोल। ऊ तो पिरो चाबिया बीडी रे। बापे मुंडा गे बेटा पिरो बीडी रे। तब अभी भी ताकड़ी लगान तोलो। हा। बेटान एकड़ी बसारो। हा। अने बापेन एकड़ी बसारो। हा, हा। तीन बेटा घाला तो एक बापेर बरोबर वेरोच। हा। तीन काय, चार काय? हमार सामा भियान बसारो। हमार तांडेम दी चार तो चार, उदून चारेन बसारो। हा, आजी उठेच नी। कसेन? हा। वो वासनार लागे कोनी। हाव। वो मा बापेर वातेन लांडे कोनी। हा। वो बुरा कामेर माई गे कोनी करतानी आज उंदूर वातू छ। हा। पण हम मनेती चलारे गाडी। मत खाओ जो सागर पुडी। बोल, बोल, बोल। तमारे अंग मारो पदर हो। पीडी रे, कुवे जाए। संत साडे रंग भजन छोड़ो छु। हा, हा। मारी याडी न बापेरो डर, जना माते पर वेतो पदर है। हा। वो भजने सारू यूट्यूबेम छोड़ते की दाड़ी दी फोन यारी छे। हा। महाराज के लागो, जना वतरा धाक वेतो। हा। करतानी वो चमकीच। हा। अब धाकेरो पतो छेनी। छे, छे। ये धाक कत घुसगी वी? हा। ई धाक कत घुसगी वी? हा। जना मनक्यान डर वेतो। हा। कसेन? हा। एक छोरी छ। हा। छोरी तो तांडेर माई नांदणू। हा। घणो डर वेतो हो। हा। आणि एकांदी वेतडू तांडे माईती वाया करन लाणू, वोन घणो डर वेतो। हा। अब छोरान डर छ काई? छे। अब छोरान डर छ काई? काई दाड़ रोज काई? मार सासू अबे लगा, हा। मन मुंडागेती आन पाणी देईनी। हा। अबे लगा। म काई मोटो मनक्या कोनी, म गरीब मनक्या छू, पण मार मुंडागन सासू अबे लगा पाणी देईनी। भजन भजन बोलेची करन देईनी। आणि एक एक जाग देखाचा, जमाई सासूवाळ्या घरे जावच, ही, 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 ही करू करत। हा। तमार साम आवच का बाई जमाई? आयनी, आयनी एवढी। आयनी कोनी? हा, जना सासू बी कच, काय कर छी जमाई? हा। अनु कर। हा। जना डर कतेती रे। रेनी, रेनी। रेवाळो छे काई? छे। का मने पर गाडी आन घुसगी छे, ई आपणेच कन छ। तमने देखो, का रामराव महाराज उज वात को, सेवा भाया उज वात को, हा। पहिला लबाडी छोडो। हा। म अबाल तमार संजे नागद्रा माईन आरन एक को, आपण गोरमाटी रो तर काई को छोरा। हा। 9 बजे वेरी। हा। आरे जना। अन वोन कुण फोन किदे को कत छी कना, म हैदराबाद छू केरो नागद्रा उबरे। वतज बोरो। म केरो साळो, ई अत जतरा लबाडी बोलरो तो तांडेम कतराक लबाडी न बोलरो बेटा म। हा, हा। हा, तमने मालम छे? एक बंदुकेर माई 20 गोळी रच। हा, 20 मनक्या मर जावच। हा। एक गोळीर माई 1000 गोळी रच। हा। एक बंदुकेम 1000 गोळी रच, 1000 मनक्या मर जावच। आणि एक बंदुकेम गोळी छेनी, काई छेनी। हा, हा। ऊ गोळी जर लागी, हा। ऊ एकलोच कोनी। हा। पछ आंदुर घरे मायर लोक से मर जा से। बरोबर। ऊ गोळी रामराव महाराजे कन वेती, रामराव महाराजे कन। अतरा बोलतो हुयो, मारे भजनेना अत विराम लूचू। सार दिन करा रे काम धंदा, घडी भर मना रे गोविंदा। आपण जे कामे मायर मनक्या छा, हा। आपण जे संसारे मायर मनक्या छा, हा। पण म काई को, हा। ये संसारे माईती आपणेन जर बळेर विये तो, हा। ये संसारे माईती आपणे पापेन बाळेर विये तो सुभाष महाराज, कपडा बार मेल लागो। अन आपण दाढी हंगोळी कररे तो आपणे जीवेवार मेल जायनी काई? साबू सोडा लगाडो तो जास। पछ जीवे बार मेल, पछ मायरो मेल जाय सारू। हा। ई भजन छ। अन जे मनक्यानी मायर वात जर धोरागी, ऊ काई दुसरेर काम नाही आचो किदो तो नाही, वरो संसार आचो जातो।